एक कृष्णम सर्वदेवा। भगवान श्री कृष्ण जो स्तुति सां अॼु जे सत्संग की शुरुआत था कयूं। तव्हां सभिनी जो स्वागत आहे। श्रीमद् भगवत गीता ते असां सत्संग ॿुधी रहिया आहियूं। तंहिंमें 17 अध्याय, तंहिंमें अॼु भोग पइजंदो। असां ॾिठो आहे लगभग हर अध्याय जे समाप्तिअ ते श्री कृष्ण भगवान भक्तिअ सां भोग पातो आहे। पर हिन में तव्हांखे ईअं महसूस थींदो 17 अध्याय जो भोग पइजंदो ज्ञान सां। ईअं महसूस थींदो, पर हूंदी भक्ति लिकल। पर एक कारण इहो थी सघे थो कि 17 अध्याय श्रद्धा सां भरियल आहे। श्रद्धा माना भक्ति। त श्रद्धा जी व्याख्या, भक्ति जी व्याख्या करे शायद भोग ज्ञान सां तो पाइण चाहिनि कृष्ण भगवान। त अचो श्रवण कयूं 17 अध्याय जो 23 नंबर श्लोक। ओम तत्सत् इति निर्देशो ब्रह्मण त्रिविधः स्मृतः ब्राह्मणान् तेन वेदांच यज्ञांच विहिता पुरा। श्री कृष्ण भगवान देव ॿुधाए थो ओम तत्सत, जेको असां अरदास में चवंदा आहियूं हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। उनजी व्याख्या थी अचे भाई इहो छा आहे? हरिओम तत्सत जो मतलब छा आहे? उहो ई ॿुधंदासीं। भगवत गीता जे हर अध्याय जे पछाड़ीअ में बि इहो आयो आहे ओम तत्सत। इहो ज्ञान जो अखर आहे। ओम जो त अर्थ आहे कि सृष्टि जी शुरुआत ई ओम सां थी। ओम अखर कान्हे, ओम हिकु ध्वनि आहे। ओम ओम हिकु ध्वनि आहे जंहिंसां हिन सृष्टि जी रचना थी। माना ब्रह्मांड जी सृष्टि जी जॾहिं उत्पत्ति थी त जेको अखर आवाज़ आयो उहो ओम। ओमकार जेको आहे, ओम जी ध्वनि हिकु पवित्र ध्वनि आहे। हाणे त वैज्ञानिकनि बि ॾिठो आहे, उन्हनि पतो लॻाइण जी कोशिश कई कि ब्रह्मांड जो आवाज़ कहिड़ो आहे, सूर्य जो आवाज़ कहिड़ो आहे। त सूर्य जो जेको आवाज़ रिकॉर्ड कयो वियो उहो हो ओम। तो यूट्यूब ते बि अथव वीडियो कि सूरज जी जेका गति आहे उन मां आवाज़ कहिड़ो निकिरंदो आहे त ओम। हिन सॼे ब्रह्मांड जो आवाज़ आहे ओम। त ओम जेको आहे, ओमकार निरंतर हिकु हलण वारी ध्वनि आहे, निरंतर। त ओम जेको असांजे हिंदू धर्म में अखर आहे, उहा ध्वनि आहे, उहो आवाज़ आहे जेको निरंतर हले पियो थो। हीउ आवाज़ जेको ॿाहिरां थो अचे इहो त टकराइण सां पैदा थो थिए, पर अगर बिल्कुलु सन्नाटो बि हुजे न तॾहिं बि हिकु आवाज़ हलंदो रहंदो आहे। उहा ई आहे ओम, ओम जी ध्वनि। असां छा ॿाहिरियों आवाज़ एतिरो था ॿुधूं जो उहो भीतर जो आवाज़ ॿुधण में नथो अचे। हाणे सभु आवाज़ बंदि थी विया। हाणे तव्हां उहो आवाज़ ॿुधण जी कोशिश कयो जेको भीतर मां सन्नाटे में ॿुधण में ईंदो आहे। ॾाढो सूक्ष्म आवाज़, उनजो वर्णन थो अचेव ओम।
ऐं अभ्यास भी करें कजो घर में ओम। उनके भीतर में ॿुधण जी कोशिश कयो, बिना आवाज कढे। ओम जो जप करण त अलग शइ थी वई, पर बिना जप कए भी भीतर कन बंद करे उनके ॿुधण जी कोशिश कयो। वो सॼे ब्रह्मांड जो नाद अनहद स्वर आहे। कृष्ण भगवान ॿुधाए थो कि परमात्मा जो वाचक आहे, परमात्मा जो नालो आहे, ये परमात्मा जे तरफ इशारो आहे। ज्ञानीअ जे हिसाब सां ज्ञानी कीअं कंदो आहे भगवान के संबोधित? ओम तत् सत। तत् जो अर्थ आहे उहो। तत् शब्द जो अगर अर्थ कढियो वञे त हिन जो अर्थ आहे हू। पर ज्ञान मार्ग में हलंदो आहे उहो हू, ऐं भक्ति मार्ग में हलंदो आहे तूं। छो त भगत भगवान खे पंहिंजे वेझो सम्झंदो आहे कि मुंहिंजे वेझो आहे भगवान, मुंहिंजो आहे तूं। ये बॉयफ्रेंड खे छोकिरी चवंदी आहे और कैसे हो, तूं, छो त पंहिंजो आहे। ऐं कोई परा हुजे त वो। त ज्ञानीअ जे हिसाब सां परमात्मा ॾाढो कोई परे आहे, सही बि आहे, विराट आहे, निरंकार आहे, निर्गुण आहे, निराकार आहे। त उन लाइ अखर ईंदो आहे तत्, उहो हू। त ओम तत् सत। सत जो अर्थ आहे कि जंहिंजी सत्ता आहे, जंहिंजी सत्ता आहे, जेको आहे, जेको सत्य आहे। गुरु नानक जंहिंखे चयो आहे आदि सच, जुगाद सच, है भी सच, नानक होसी भी सच, सत्य। त कृष्ण भगवान चए थो इहो परमात्मा जा नाला अथव, निर्गुण निराकार परमात्मा जा नाला। इन जो वर्णन छो थो करे? चए थो सॼे संसार में तव्हां रहो, कर्म कयो, पर उनखे न भुलिजी वञो जितां शुरूआत थी आहे ऐं जंहिंमें सभु लीन थी वेंदो आहे बस। त वरी असांखे आदि में थो वठी वञे कृष्ण भगवान। आदि खां भी पहिरीं अनादि परमात्मा की तरफ, कि पहिरीं कुछ भी कोन हो, पर ओंकार जी ध्वनि थी, एक आवाज हो ओंकार जो, पोइ वरी परमात्मा हो ओम तत् सत। पोइ सृष्टि में ब्राह्मण पैदा थिया, परमात्मा मां पैदा थिया ब्राह्मण। ओम तत् सत इति निर्देश ब्राह्मण तिरविद स्मृत। मतलब इन धरती ते परमात्मा खां पोइ पूजनीय आहे त ब्राह्मण। पर ब्राह्मण केवल ही न समझो जेका असांखे जानकारी आहे। जेको ब्रह्म मां निकितो आहे सो ब्राह्मण। जेको उन ब्रह्म परमात्मा खे जंहिं ॼातो वो ब्राह्मण। पोइ उनखे ऋषि भी था चई सघूं, मुनि भी था चई सघूं, भगत भी था चई सघूं, ज्ञानी भी था चई सघूं। शुरू में पहिरीं त यही त लिखता परमात्मा मां ब्राह्मण। ब्रह्मा ब्रह्मदेव भी त ब्राह्मण हो, ब्रह्मा थियो। हुन मां संकादिक ऋषि थिया, जेके भी थिया। तंहिंखां पोइ आया वेद। वेद ब्रह्मा मां पैदा थिया या ब्रह्म मां निकिता, ईअं सम्झो। ब्रह्म मां पहिरीं ब्राह्मण, पोइ वेद। वेदन में उहो लिखियलु कि करणो छा आहे, छा करणो आहे संसार में। सॼो हुन में नीति ऐं निर्देश, जीअं सृष्टि सुठी सुंदर बणिजे ऐं मनुष्य जो उद्धार भी थिए। तंहिंखां पोइ यज्ञ जी उत्पत्ति
यज्ञ माना कर्म जो वेदन में लिखियल आहे उन जो पालन जॾहिं शुरू थियो माना सृष्टि वधंदी वई। इहो यज्ञ हो। गृहस्थ भी यज्ञ हो, शादी करण भी यज्ञ हो, संतान उत्पत्ति भी यज्ञ, उनखे शिक्षा ॾियण दीक्षा ॾियण इहो भी यज्ञ। नवा नवा अनुसंधान नवा नवा आविष्कार ये सब यज्ञ में थिया। एक ग्रंथ तो ॿुधाए भगवान कृष्ण कि ओम निराकार परमात्मा ओम तत्सत जो वाचक उनमा ब्राह्मण आया आदिकाल में। सृष्टि के आदिकाल में ब्राह्मण वेद ऐं यज्ञ आया। तंहिंखां पोइ तस्मात् ओम इति उदाहृत्य यज्ञ दान तप कर्या पिरवंतते विधानोक्ता सततम ब्रह्मवादिनाम। पोइ क्रियाऊं आयूं। तस्मात् ओम इति उदाहृत्य यज्ञ दान तप क्रिया। दान ॾियण जी क्रिया आई ऐं कर्म करण जी क्रिया आई, तप करण जी जेको असां ॿुधी चुका आहियूं। तप यज्ञ ऐं दान ये ॾाढा पवित्र अखर आहिनि, महान अखर आहिनि। यज्ञ में सभु कर्म अची विया जेके कल्याण जे लाइ कया वञनि। दान में परोपकार अची वियो, ॿिए जे असां सॼे संसार के पंहिंजो कुटुंब समझी करे कंहिंजो दुख दूर करे मदद कयूं, इन दान में अची वियो। ऐं सृष्टि के सुंदर बनाने लाइ तपस्या कयूं, इहो तप में अची वियो। कृष्ण भगवान चए थो हिन संसार में कोई भी शुभ कर्म चाहे यज्ञ चाहे दान या तप या कोई भी शास्त्रीय कर्म ओम साईं शुरू थींदो आहे। ओम साईं प्रारंभ करण खपे। इन करे अरदास सभु असांजी शुरू थींदी आहे हरिओम तत्सत। हरि जोड़ियो वियो आहे छो त हरि लॻाइण सां उहो निर्गुण न थींदो मंत्र, उहो साकार सगुण बि थी वेंदो। इन करे हरिओम जोड़ियो वेंदो आहे। हरिओम तत्सत हरिओम तत्सत हरिओम तत्सत। इहो मंत्र पढ़ी करे कोई भी कम कबो तो वो सफल वेंदो। कोई भी शुभ कार्य यज्ञ आदि करण में सॼो ध्यान रखियो वञे तब थी सके तो का गलती थी वञे तब इहो उच्चारण कजे ओम तत्सत ओम तत्सत ओम तत्सत। त उन सां छा थींदो, उहो मिटी वेंदो, वो दोष हटी वेंदो। छो त हरि नाम में सब दोष समाप्त थी वेंदा आहिनि। हरिओम तत्सत। पर तत्सत वाचका ज्ञान जो। तत्सत तत्वमसि श्वेत केतु हो पढ़ी लिखी करे पंहिंजे पीउ उदालक वटि आयो ऐं चयईंसि मां सभु ज्ञान पाए आयो आहियां, सभु जानकारी मूंखे अची वई, हाणे त कुझु बचियो ई कान्हे। त उदालक ऋषिअ चयईंसि कि छा उन उहा विद्या हासिल करे आहे जेका लास्ट आहे, जंहिंखे ॼाणण खां पोइ ॿियो कुझु बि ॼाणण बाक़ी न रहंदो आहे। उन चयईंसि इहो त मूंखे ख़बर ई कान्हे। ऋषि चयईंसि वरी वञी उहा शइ हासिल कर जंहिंखे पाइण खां पोइ ॿियो कुझु पाइण बाक़ी न रहे, जंहिंखे ॼाणण खां पोइ कुझु ॼाणण बाक़ी न रहे ऐं कुझु करण बि बाक़ी न रहे, सभु थी वञे। पोइ वापसि ऋषिअ वटि आयो पंहिंजे आचार्य वटि, चयईंसि मूंखे त उहो त ॿुधायो कि उहा कहिड़ी शइ आहे। त ऋषिअ चयईंसि उहा अनुभव सां ईंदई, तूं गांयुनि जी शेवा कर। पोइ गांयुनि जी शेवा कंदे कंदे हिकु ॾींहुं हुनखे अहसास थी वियो, अनुभव थी वियो ऐं भॼंदो आयो गुरूअ वटि, चई मां सम्झी वियुमि, उहा शइ मिली वई। उहा त मुंहिंजे भीतर ई हुई, सिर्फ़ु मां ई मुंहिंजो अहंकार रुकावट हो, उहो अहंकार जो नाश थी वियो। चयईसि बसि सम्झ में आई, उहो तूं ई आहीं, तत्वमसि। तो वेद वाक्य भी अची वियो, तत्वमसि, उहो तूं ई आहीं, पर अद्वैत रूप में।
पोइ तूं शरीर वारो तूं न, तूं हू वारो। त हिन नाम जो उच्चारण में का ग़लती हुजे त उहा दूर थी वेंदी आहे। कंहिं यज्ञ कर्म में अगरि कंहिं प्रकार जी ग़लती थिए त सिर्फ़ ओम चवण सां ई दोष दूर थी वेंदो आहे। हाणे वेदन में ऋचाऊं आहिनि, ऋचाऊं, उनखे सलोक न चइबो आहे, ऋचाऊं। उन्हनि हर ऋचा सां गॾु ओम लॻाइबो आहे। जीअं गांइ तॾहिं गर्भवती थींदी आहे जॾहिं बैल हुजे, त हर ऋचा सां ओम लॻंदो आहे, तॾहिं ऋचा फलवती थींदी आहे, ऋचा फल ॾींदी आहे। जॾहिं ओम अखर लॻायो वञे त ओम परमात्मा जो वाचक आहे, उच्चारण आहे, उहो हुन सां लॻायो वेंदो आहे। 25 नंबर श्लोक अचे थो, तत् इति अन्भिसन्धाय फलं यज्ञ तपः क्रिया दान क्रिया च विविधा क्रियन्ते मोक्षकांक्षिभिः। श्री कृष्ण भगवान ज्ञान जी ॻाल्हि करे चएसि थो, सार ॻाल्हि इहा अथई कि परमात्मा जो तत्व जेको नाम आहे इन में सभु समायल अथई। इन करे संसार में कुछ भी कर्म करें, यज्ञ करें, तप करें या दान करें, त उहो जेको आहे तो उनजे बदिरां फल न चाहे करे उन परमात्मा के समर्पित करे छॾ। हिन में 25 नंबर श्लोक में कृष्ण भगवान तो चए कि जेके समझदार पुरुष आहिनि, जेके मोक्ष चाहण वारा, उहे संसार में रहंदे भी, कर्म कंदे भी भगवान खे न भुलजंदा आहिनि। भली चाहे निराकार मञो चाहे साकार मञो, हू दान भी कंदा, यज्ञ भी कंदा, तप भी कंदा, पर वो परमात्मा खे न भुलजंदा। ऐं जेको परमात्मा खे न भुलजंदो उहो फल जी चाहना न रखंदो। उनखे यादि हूंदो आहे कि परमात्मा आहे, त असां संसार में कर्म भी कयूं पर फल जी चाहना न रखूं, परमात्मा खे यादि कयूं। तू इष्ट में उपासक, तू देव में पुजारी, शरणागत हूँ तेरी, भव पार लगा देना भगवान मेरी नैया, उस पार लगा देना भगवान मेरी नैया, उस पार लगा देना। अब तक तो निभाया है, अब तक तो निभाया है, आगे भी निभा देना, आगे भी निभा देना भगवान मेरी नैया, उस पार लगा देना।
तुझको मैं भूल जाऊं संभव है झंझटों में, तुझको मैं भूल जाऊं पर नाथ दया करना, पर नाथ दया करना, मुझको न भुला देना, मुझको न भुला देना, भगवान मेरी नैया उस पार लगा देना, भगवान मेरी। दलबल के साथ माया घेरे जो मुझे आकर, दलबल के साथ माया घेरे जो मुझे आकर, तुम देखते ना रहे ना, झट से बचा लेना, भगवान मेरी नैया उस पार लगा देना, भगवान मेरी नैया आगे भी निभाया है, आगे भी निभा देना, अब तक तो निभाया है, आगे भी निभा देना। असाई जीव भुलजी वेंदा आहियूं भगवान खे, भगवान कृष्ण याद तो ॾियारे असांखे कि सृष्टि ठही हुई त पहिरीं ब्राह्मण हुआ, वेद हुआ ऐं वेद जे अनुसार कर्म करणो हो, उन में असां ख़ुशि बि रहूं हा, वॾी उमिरि बि हुजे हा, प्रसन्नता हुजे हा। हींअर जीअं जीअं असांखे भौतिक सुविधाऊं वधियूं आहिनि त समय केॾो जल्दी पियो थो गुज़रे। इहो कॾहिं नोट कयो अथव कीअं ॾींहुं गुज़री थो वञे, हफ़्तो गुज़री थो वञे, महीनो। अॻे सुविधाऊं न हुयूं त माण्हू जीअंदो हो, सॼो ॾींहुं भरपूर जीअंदो हो, भली घर में वेठो हुजे कमकार करे या पंहिंजे मिटनि माइटनि सां ॻाल्हियूं ॿोलियूं करे, तॾहिं बकवास न थींदी हुई। आनंद चाहींदो हो माण्हू, हृदय सां ॻाल्हाईंदो हो, त जॾहिं हृदय सां ॻाल्हियूं थींदियूं हुयूं त आनंद ईंदो हो। हाणे दिमाग़ सां थियूं ॻाल्हियूं थियनि, हाणे केवल माण्हू पंहिंजो प्रेज़ेंटेशन पियो थो ॾिसे, पंहिंजो पाण खे कीअं पेश करणो आहे, ऐं सुविधाऊं हिक खां हिकु, एंटरटेनमेंट जी काई कमी कोन्हे, त समय जल्दी जल्दी थो बीतजंदो वञे, त इहो सुठो न आहे। भागवत पुराण में जीअं लिखियल आहे कि कल युग में माण्हूअ जी उमिरि घटि थी वेंदी, हेॾा नज़र त नथो अचे उमिरि घटि थी आहे, शरीर जे हिसाब सां अहिड़ियूं अहिड़ियूं सुविधाऊं आहिनि, अहिड़ियूं चिकित्सा आहे जो वॾियूं वॾियूं बीमारियूं बि ठीकु थी वञनि थियूं ऐं माण्हूअ जी उमिरि लंबी करे था छॾनि। त हाणे सम्झ में थो अचे भागवत पुराण में छो लिखियल आहे माण्हूअ जी उमिरि नंढी थी वेंदी, उहो जीअण जो तरीक़ो नंढो थी वेंदो। अॼु जे समय जे माण्हूअ खां पुछियो वञे कि तूं उमिरि पूरी करे आयो हुई धरतीअ तां, 70 साल उमिरि पूरी करे आए, तो पंहिंजो अनुभव त ॿुधाए। उन वटि कुझु हूंदो ई कोन ॿुधाइण लाइ। उहो त चवंदो कीअं
जीवन गुज़री वियो ख़बर ई कान पई। न सत्संग कयो, न चिंतन कयो, न मनन कयो, केवल मां धोखो ॾिनो, कपट कयो, चालाकी कई। चालाकी करे पंहिंजो कमु साधे वरितो, उनमें सुविधाऊं मिलियूं त भुलिजी वियुमि पंहिंजो पाण खे। तो वेदन जे अनुसार जेको हलंदो, भगवान वेद शास्त्र इन लाइ ॾिना कि तव्हां पंहिंजो जीवन सुठे तरीक़े सां गुज़ारियो। ही कैटलॉग आहे, मनुष्य जन्म त मिलियो, पर गॾोगॾु जीअणो कीअं आहे, ही भगवत गीता या ॿिया शास्त्र वेद पुराण उहे कैटलॉग आहिनि, सम्झाइण जे लाइ किताब आहिनि कि जीअणो कीअं आहे, आनंद पूर्वक कीअं जीअणो आहे। हाणे त हिकु नओं व्रत शुरू थियो आहे, मोबाइल व्रत। मोबाइल जो अॼु मुंहिंजो व्रत आहे। हिकिड़े संत मैसेज कयईं कि अॼु मूंखे कोई बि फोन न करे, मुंहिंजो मोबाइल जो व्रत आहे। त आहे न, फल आहे न जो कॾहिं करे ॾिसो, करे ॾिसो, मोबाइल हिकु ॾींहुं परे रखी ॾिसो बिना मोबाइल जे, त हिकु ॾींहुं तव्हां सुठे सां जी सघंदा। तव्हांखे लॻंदो अॼु ॾींहुं ॾाढो लंबो गुज़रियो, चङो समय मिलियो अॼु मूंखे। त वेदन जे अनुसार हलणो हो, पर माण्हू छा कयो, धीरे धीरे फासंदो वियो, वेदन खे भुलिजंदो वियो। हाणे त स्थिति अहिड़ी आहे, शास्त्रनि खे माण्हू बिल्कुलु पुठी ॾेई छॾी आहे ऐं दलदल में फाथा पिया आहिनि, दिमाग़ी जाल में, दिमाग़ी षड्यंत्रनि में। ऐं छो त माण्हूअ ॾाढियूं इच्छाऊं पाले छॾियूं आहिनि, कामनाऊं। कृष्ण भगवान बार बार तो चए, फलम अनभिसंधाय, फल जी इच्छा न कयो, फल जी चाहना न कयो, ऐं पोइ यज्ञ कयो, तप कयो, दान कयो, त तव्हांजे जीअण जो तरीक़ो मटिजी वेंदो, तव्हांजे जीवन में आनंद ई आनंद हूंदो। इच्छा जेका आहे, फल जी चाहना माण्हू खे परेशान करे छॾींदी आहे, परमात्मा खां दूर करे छॾींदी आहे। ऐं कुझु मिली बि वञे संसार जो त का वॾी उपलब्धि थोरी आहे, उहा क्षुद्र आहे, नंढी इच्छा, नंढी उपलब्धि आहे। छो त सॼो संसार ई क्षुद्र आहे। संसार जेको आहे, जेको धर्म खां विहीन जगत आहे, उहो निम्न मञियो वियो आहे, क्षुद्र। इन संसार में तव्हांखे अगरि इज़त मिली वई, पद मिली वियो, धन मिली वियो, प्रतिष्ठा मिली वई, वाह मिली वई, त ॾाढो थोरे में मिली वियो आहे, मतिलबु थोरी शइ मिली वियो आहे। इनखे पाइण जे लाइ जीवन बर्बाद करण जी ज़रूरत आहे ई कान। इहे त ईअं बि मिली वेंदियूं, थोरी चालाकी अची वञे न। फार्मूलो ॿुधायां, संसार में धन, पद, प्रतिष्ठा, नालो पाइण लाइ छा करणु खपे, थोरी चालाकी सिखी वठो ऐं घुसी वञो, बेधड़क घुसी वञो, बिना शर्म जे, उन्हनि खे उपलब्धि मिलंदी आहे। इहो नियम अथव। मुल्ला नसरुद्दीन खे हुनजी ज़ाल चयईं, मुंहिंजे लाइ साड़ी वठी अचिजो, साड़ी। त मुल्ला नसरुद्दीन जीअं साड़ी जे दुकान ते वियो त उते त ॾाढी भीड़ हुई, मायूं ई मायूं। ही गेट ते बीह रहियो, शालीनता जे करे, नैतिकता जे करे, कि लेडीज़ निकिरे ॿाहिरि त थोरी जॻह ठहे त मां वञा। पर हिन ॾिठईं कि निकिरनि घटि थियूं, अचनि वधीक पई थियूं ॿियूं ख़रीदारी करण। ऐं मायूं त शालीनता त हूंदी कोन्हे उन जॻह ते, दुकान में घुसी पियूं वञनि। हिन जी हद आहे। असां जहिड़ा सॼण माण्हू शांति करे बीठा आहिनि ऐं लेडीज़ त बेधड़क बसि घुसी थी वञे ऐं भैया ये दिखाना, भैया ये दिखाना, सामान वटि चेक पे थियूं कनि, कि मूंखे बि इहो करिणो पवंदो। सो छा कयईं, कंध हेठि करे घुसी वियो, जॻह ठाहे करे मायुनि जे विच में घुसी वियो। त कुझु मायुनि चयोसि, थोरी तमीज़ त सिख, ही कहिड़ी बदतमीज़ी आहे, घुसंदो हलंदो थो अची, माण्हू ठहो। जेंट्स बि जेंट्सनि वारी ॻाल्हि करे, लेडीज़ वेठियूं आहिनि सभु हिते। त हुन चयईंसि, जेंट्स थी करे ॿाहिरि बीठो हुअमि ॾाढी देरि, तव्हां सोचो लेडीज़ थी करे वञा भला।
ये लक्षण किराया शर्म छॾे करे घुसी पवां। लेडीज़ त ईअं कंदी आहे शायदि। हिन संसार में पाइण जे लाइ बेशरम थियणो पवंदो आहे, धर्म छॾणो पवंदो आहे, नैतिकता छॾणी पवंदी आहे। इहो ओशो चयो आहे ऐं मूं ॾिठो बि आहे। पद खपेव, प्रतिष्ठा खपेव, सीट खपेव, तारीफ़ खपेव, त बेशरम थी करे घुसी वञो कि हाँ मेरे को सब आता है। छा छा छॾणो आहे सभु छॾींदा वञो। सज्जनता छॾे ॾियो, ईमानदारी सुठियूं ॻाल्हियूं करण, भाव सां जीअण छॾे ॾियो, तव्हांजी तरक़ी थींदी वेंदव। पर उहा ॾाढी नंढड़ी तुच्छ शइ आहे। संसार जी शइ आसानीअ सां मिली वेंदी आहे, तुच्छ शइ। संसार जी आकांक्षा पूरी थी वेंदी आहे। अगरि लेट थी थिए, तव्हांजी सांसारिक महत्वाकांक्षा पूरी थियण में अगरि लेट थी थिए त हुनजो कारण आहे तव्हांजी सुठाई। तव्हां कॾहिं कॾहिं सजण थी वेंदा हूंदा, किथे किथे शर्म कंदा हूंदा, तॾहिं लेट थी थिएव। पर अगरि बेशर्मा थी वञो जलेबी वांगुरु त झटि तव्हांखे सीट मिली वेंदी, तव्हां हाईलाइट थी वेंदा। सस्ती लोकप्रियता पाइणी अथव त इहा थोरी घणी शर्म बि छॾे ॾियो। पर छा थींदो हुन सां? आख़िर जे न मिलियो रब ऐं ॿियो सभु कुझु मिलियो त छा थियो? दुनिया में दिल जो मतिलबु पूरो थियो त छा थियो? हिन दुनिया में तव्हांजो स्वार्थ पूरो थियो। दिल में जेका हुई आकांक्षा हाईलाइट थियण जी, ख़ुशी पाइण जी न, आनंद पाइण जी चाहना कोन्हे माण्हूअ खे। 90% माण्हूअ खे चाहना आहे ऐं ॾिसण में मां अचां, महत्वपूर्ण हुजां। त दुनिया में दिल जो मतिलबु पूरो थियो त छा थियो? थोड़ी चालाकी सिखी वञो, थोड़ो घुसण सिखी वञो, जेका शइ न ईंदी अथव उहा बि चओ ईंदी आहे। कूड़ ॻाल्हाइण सिखी वञो, कपट करणु सिखो, ॿिए खे पुठियां करे अॻियां थियणु सिखो, त जल्दी जल्दी तव्हांजो दिल जूं तमन्नाऊं पूरियूं थींदियूं वेंदियूं। लेट तॾहिं थींदी आहे जॾहिं वरी थोरो रुकिजी वेंदा आहियो, थोरो शर्म अची वेंदो अथव, न त आसान अथव। दुनिया में दिल जो मतिलबु पूरो थियो त छा थियो? आख़िर मिलियो न जे रब ऐं ॿियो सभु कुझु मिलियो त छा थियो? लास्ट में परमात्मा न मिलियो ऐं ॿियो सभु कुझु मिलियो त छा थियो? दुनिया जा सुख फिटा कर वठ आख़िरत खे आख़िर, सौदे में सूद ख़ातिर नुक़सान पियो त छा थियो? त दुनिया में दिल जो मतिलबु पूरो थियो त छा थियो? उहो ॾाढो मतलब नंढी शइ आहे, आसानी सां मिली वेंदी आहे। परमात्मा आसानी सां कोन मिलंदो आहे। उहो जेको विराट, जेको ओम तत्सत परमात्मा आहे, उन जो अनुभव आसान कान्हे। उते वरी छल कपट कोन हलंदो, उते वरी बेशर्माई न हलंदी। उते त बस सभु जॾहिं असांजा अवगुण हटी वेंदा, असां शास्त्रनि जे हिसाब सां सभु कम कंदासीं बिना चाहना जे। जेॾी चाहना ख़तम थी वञे, काई चाह बाक़ी न रहे, उन ॾींहुं असां उन सां मिली वेंदासीं, उन प्रभु परमात्मा सां, उन मालिक सां। श्री कृष्ण भगवान इहो ई थो चए हिन 25 नंबर श्लोक में। असां बि हिकु प्रार्थना करे अॻिते वधूं। एक आस तुम्हारी है, विश्वास तुम्हारा है। एक आस तुम्हारी है, विश्वास तुम्हारा है। अब तेरे सिवा भगवन मेरा कौन सहारा है। एक आस तुम्हारी है,
तेरे सिवा भगवन मेरा कौन सहारा है। एक आस तुम्हारी है, विश्वास तुम्हारा है। अब तेरे सिवा भगवन मेरा कौन सहारा है। एक आस तुम्हारी है। 26 नंबर श्लोक में अचे तो सद्भावे साधु भावे च सत इत एतत् प्रयोज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सत शब्द पार्थ युज्यते। श्री कृष्ण भगवान अर्जुन के चए तो अर्जुन परमात्मा जो नालो थई बियो सत। पहिरीं शुरू में छा चई परमात्मा जा नाला आहिनि टे ओम तत् सत। हाणे हुन हिक टिनिनि जो अलग अलग वर्णन पियो थो करे। पहिरीं ओम जो वर्णन कयईं कृष्ण भगवान, पोइ तत् तत्व माना इहो फल जेको आहे असां जेको बि संसार में कर्म कयूं उन तत्व खे यादि रखी करे कर्म कयूं कि आख़िरी शइ परमात्मा आहे। हाणे तो अचे सत्य। सत्य माना सत्य, सत्य माना जंहिंजी सत्ता आहे वो प्रभु परमात्मा। उन परमात्मा जे नाम जो एॾो वॾो प्रताप आहे जो कृष्ण भगवान चए थो कि जिते बि सुठियूं ॻाल्हियूं थींदियूं आहिनि न, जिते बि सुठियूं श्रेष्ठ ॻाल्हियूं उते सत अखर जोड़ियो वेंदो आहे। सत्य छो त परमात्मा श्रेष्ठ आहे, परमात्मा जो नालो सत्य आहे। हिन शब्द जो प्रयोग कयो वेंदो आहे जीअं कि सत कर्म। कोई कर्म जंहिंमें असांजी श्रद्धा आहे ऐं फल जी इच्छा कान्हे तो थियो सत कर्म। संग असांजो उहो आहे जंहिंमें परमात्मा विसरे नथो, संसार में फासूं नथा, तो वो थियो सत्संग। ग्रंथ कोई आहे पर असांखे परमात्मा सां तो जोड़े तो वो थियो सत ग्रंथ। असांजो भाव मन जो ॾाढो शुद्ध आहे, श्रद्धा सां भरियल आहे, लोभ कान्हे, स्वार्थ कान्हे, फल जी इच्छा कान्हे, तो वो थियो सद्भाव। अहिड़ा ॿिया अखर अञा तव्हां ॿुधायो। सत अखर में जोड़ियो वेंदो आहे। सत्संग, सदग्रंथ, सत कथा, सत्य कथा न सद कथा। तो सत अखर जा ॿिया तव्हां ॿुधायो जीवन में किथे तव्हां सोचो हुजे, पढ़ियो हुजे, ॿुधो हुजे, तव्हांजे मुख मां सत अखर निकिरंदो न त जीवन में सत्य अची वेंदव, परमात्मा सां जुड़ी वेंदा। सत्संग, सत्कर्म, सदग्रंथ, सदव्यवहार, सदाचार, उहो आचार जेको सुठो हुजे, श्रेष्ठ हुजे, छल कपट न हुजे, तो छा थियो? चओ न, जेको आचार, बाक़ी ॾिसो पिया हिकु देर खां सत्संग ॿुधो न पिया भई, जेको आचार श्रेष्ठ हुजे, भगवान वांगुर प्रिय हुजे, उनखे छा चइबो? सदाचार। सत्संग ॾिसबो कान्हे, ॿुधबो आहे। दिमाग़ हेॾां होॾां न डुकाइबो आहे, दिमाग़ हिन में लॻाइबो आहे, सम्झण में। मन भी सत्संग में लॻाइबो आहे। तो कृष्ण भगवान चए थो वो सत परमात्मा जो वाचक अखर आहे। 27 नंबर अचे तो श्लोक, यज्ञे तपसि दाने च स्थिति सत इति च उच्यते कर्म च एव तदर्थ्यम सत इत एव अभिधीयते। श्री कृष्ण भगवान चए तो यज्ञ तप दान में जेका निष्ठा आहे उहा भी सत मञी वेंदी आहे। निष्ठा माना श्रद्धा।
ता यज्ञ कयो, दान कयो, तप कयो। इन्हनि टिन अखरनि जो ई बस वधीक वर्णन आहे। ता यज्ञ कयो, यज्ञ में सब अची वियो आहे, सेवा वेवा धर्म कर्म। ता तप कयो जेको असां ॿुधी चुका आहियूं, या ता दान कयो। उनमें अगर तव्हां श्रद्धावान आहियो, तव्हांजी परमात्मा में श्रद्धा आहे, माना भगवान खे त अर्पण कयो, तव्हां फल जी चाहना नथा रखो, त उन तव्हांजी उहे कर्म बि सत मञा वेंदा, सत मञा वेंदा। पर तव्हां अगर अश्रद्धा सां कयो, माना फल जी चाहना रखी करे कयो, अश्रद्धाया हुतम दत्तम तप तप्तम कृतम चयत असत इति उच्यते पार्थ न च तत् प्रेत्य नो भी है। तव्हां अगर फल जी चाहना रखी करे भली तपस्या कयो, भली यज्ञ कयो, भली दान कयो, फल जी चाहना रखी करे था कयो, त उहो थी वियो अश्रद्धा सां, ऐं उहो ई वरी असत थी वियो, क्रिया साॻी। पर उहा ई क्रिया अगर भाव सां कई वञे, श्रद्धा सां, बिना फल जी चाहना जे कई वञे, त उहा सत थी वई, परमात्मा सां जुड़ी वई। ऐं उहा ई क्रिया अगर तव्हां अश्रद्धा सां कयो, फल जी चाहना रखी करे कयो, त उहा ई क्रिया अश्रद्धा थी वई, असत थी वई, जंहिंजे करे उहो उन माण्हूअ जो न लोक में भलो थींदो, न परलोक में भलो थींदो। त मूल ॻाल्हि आहे फल जी चाहना छॾे ॾियूं ऐं श्रद्धा सां असां कयूं। हिते ओम तत्सत इत श्रीमद् भगवत गीता सूपनिषत्सु ब्रह्म विद्याया योग शास्त्रे श्री कृष्ण अर्जुन संवादे श्रद्धा त्रय विभाग योगो नाम सप्तदशो अध्याय समाप्त। हिते 17वां अध्याय समाप्त थियो, जंहिंजो नालो हो श्रद्धा त्रय विभाग योग, ऐं श्री कृष्ण ऐं अर्जुन जो संवाद हो। हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। बोल श्री कृष्ण भगवान की जय।